मुझे अल्लाह कज़ा खे कहिड़ी कुदरत मरण जीण वस मुझे अल्लाह कज़ा खे कहिड़ी कुदरत कज़ा खे कहिड़ी कुदरत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हज़रत फ़कीर मौला मखदूम सैयद महदी इमाम महबूब आलम दरे सिफ़त हुलियो मुबारक ऐं पोशाक जे बारे में। बाब तासे। ही मवाद किताब क़लूबुल आशिक़ीन हयातुल आरिफ़ीन मां वरितो वियो आहे, जंहिंजा लेखक हज़रत मखदूम सैयद शेर अली सरमस्त जहानिया जन आहिनि। दोस्तनि खे वधीक गुज़ारिश थी कजे त जिन अञा ताईं असांजे चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे उहे बराए महिरबानी चैनल खे सब्सक्राइब कनि ऐं बेल आइकन खे खोले छॾीनि त जीअं ईंदड़ क़िस्तूं बआसानी दोस्तनि ताईं पहुचाए सघजनि। पाण सुहिणी ऐं ऊची पोशाक बचपन खां वठी पाईंदा हुआ। संदन पोशाक जे रंग खे ॾिसी वॾा वॾा अमीर, नवाब, बादशाह, वाली मुल्क, पीर ॾिसी संदन रीस ते वञी कपिड़ो वठंदा हुआ। ताहम बि अहिड़ो कपिड़ो या रंग उन्हनि खे हथ न ईंदो हो। हज़रत फ़कीर मौला जन वटि ईंदा हुआ ऐं चवंदा हुआ त क़िबला, तव्हांजी पोशाक मुख़्तलिफ़ नमूननि जे रंग सां हमेशह जिस्म ते पहिरियल ॾिसंदा आहियूं। असां तव्हांजी पोशाक खे ॾिसी दिलि में चवंदा आहियूं त असां बि जेकर अहिड़ा कपिड़ा पोशाक पायूं ऐं वॾनि शहरनि में वॾनि दुकाननि तां तलाश कंदा आहियूं त असांखे बि तव्हांजे कपिड़नि जहिड़ो कपिड़ो मिली पवे जो वठी पायूं, पर असांखे अहिड़ो कपिड़ो हथ नथो अचे ऐं न अहिड़ो वरी रंग ई मिले थो। पाण उन्हनि खे फरमाईंदा हुआ त कपिड़ो त अहिड़ो मिली सघंदो पर रंग न मिलंदो, छो जो असां कपिड़ो वठी रंग पाण रंगींदा आहियूं। रंगण बैदि पोइ दर्जीअ खे कपिड़ो सिबण लाइ ॾींदा आहियूं ऐं रंग असां पंहिंजे ख़्याल ते जहिड़ो वणंदो आहे तहिड़ो ॾींदा आहियूं। तंहिं करे असांजी पोशाक जो रंग मुख़्तलिफ़ नमूननि में हूंदो आहे। उहो रंग तव्हां हथ की न करे सघंदव जो रीस ते रंग हथ न ईंदो आहे। पाण बचपन खां वठी गुलाबी रंग पसंदि कंदा हुआ ऐं गुलाबी रंग जी पोशाक पहिरींदा हुआ। संदन पोशाक जे बारे में हिकु शेर चयल आहे जो नमूने तौर हेठि दर्ज कयो वञे थो, जो पढ़ंदड़नि जे सम्झण लाइ काफ़ी आहे। गहरो रंग गुलाबी गाज़िन पिर्त मझारूं पहिरियो यार। गहरो वेस गुलाबी गाज़िन
मझारूं पहरियो गहरो वेस गुलाबी गाजन प्रीत मझारूं पहरियो संदन हुलियो मुबारक, संदन मुंह मुबारक नूरानी, अखियूं खुमारियल गोल चेहरो ऐं ज़ुल्फ़ मुबारक सनड़ा सियाह ऐं तमामु दराज़ हूंदा हुआ। कद मुबारक न नंढो न डिघो दरमियान हूंदो हो। संदन कदम मुबारक तमामु सुहिणा लकदार हूंदा हुआ। संदन सूरत ऐं सीरत जो को बि मट सानी न हो। गहरो वेस गुलाबी गाजन प्रीत मझारूं पहरियो गहरो वेस गुलाबी गाजन प्रीत मझारूं पहरियो अमर अडियते आया मालिक सूफिन गायो सहरो गहरो वेस गुलाबी गाजन प्रीत मझारूं पहरियो मर्दन पे जो हक सुनाता चश्मन साथियो चेहरो मर्दन मैदान मल्हायो महदी नीहुन भायो नहरो गहरो वेस गुलाबी गाजन प्रीत मझारूं पहरियो अमर अडियते आया मालिक सूफिन गायो सहरो सूफिन गायो सहरो हक मौजूद या आली मदद।